सिटी रिपोर्टर इख्तियार हुसैन मेमण सोबोदोरो जे नौजवान सहाफ़ी जवार महबूब सहतो सां संदस वालदा जी वफ़ात ते ताज़ियत जो सिलसिलो अॼु 8 ॾींहं बि जारी रहियो। अॼु संदस वालदा जी दुआ सिंध सोशल फोरम जो चेयरमैन अब्दुल रहमान शेख गंबट बार जो जनरल सेक्रेटरी ऐं सिंध सोशल फोरम जो मरकज़ी लीगल एडवाइज़र एडवोकेट सैयद जाबिर शाह, मरकज़ी सदर सिंध सोशल फोरम एडवोकेट मियां सलमान आतिफ मुगल, अब्दुल गफूर अब्बासी, मखतूम जमील अहमद, सहाफ़ी हफीज़ शेख इलियास शंबाणी, हाकिम मंगी ऐं सिंध सोशल फोरम जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी डॉक्टर अनवर इलाही सहतो ऐं ॿियनि संदसि तॾे ते पहुची ताज़ियत कई। जॾहिं त अॼु 8 ॾींहं बि जवार महबूब अली सहतो जी वालदा जे ईसाले सवाब लाइ मजलिस अज़ा ऐं ख़तम क़ुरान जो सिलसिलो जारी रहियो। आख़िर में नियाज़ इमाम हुसैन अलैहिस्सलाम दुआ मग़फ़िरत ऐं ज़ियारत इमाम हुसैन अलैहिस्सलाम पढ़ी वई।